हनुमान जी जे साथ कर दुश्मन होखे ना ओकरो कैसन बहिन मत दी है। एकरी बात व्यवहार में हमा के एकरा देवर से शादी करके एकरा घर में चली नहीं, लेकिन 7 दिन में 7 कर्म कर देती है। तनको एक लाई शर्म लागत है कहेला आदमी की अपन बहिन अपने होले आने होला, लेकिन ई अपन खाली एगो नाम खातिर भी है, लेकिन अपन देखा दिया उसकी कैसन रंग रूप बाटे, एकदम गिरगिटवन लेखा रंग बदलती है। हां तनको लाई शर्म लागत है, तान के सुतल रहती है, लागत है कि हम सोवत भइल बिया आज ही माई भइल बिया कि हम ही काम करब, तान के सुतल रही। इतना तो साजो ना सासो ना हमरा के तारी जितना ई तरले बिया एकदम से ना मन औ जाके रख देले बिया। यही जे गोतनी बाड़ी स कि कितना मिल मिला के रह दड़ी स, लेकिन ई तो अपन सागा बहिन नहीं है, ऐसे रहे के चाही करे के चाही। अब देख लस बहुत बर्दाश्त से बाहर हो गई। आयो अब एगो बोले तो 4 गो बोलब, आ उ जुग जमाना गोल के गधा जिले भी खात रहे जब तब कुछ कह दे तड़ी हमरा के। आय माई अजी हो गइल बड़ी एकदम सूते के खोई है, फरमाइश पे फरमाइश लगावत तड़ी के करा पछला तड़े रहते हैं आता ना देख तो केतना बोली नहीं तो बहन बन के रहो ठीक बाटे। सौत हमर ना बन, सास मत बन। सवत बने कराइत ना तो तेरे उतरले ना रहती है घर में जल्दी ना तेरे के उतार हम बहुत बड़ गलती कइनी। तोरा जब दूसर लेके उतर रहती स ना तो हमरा के इज्जत करती स हाथे पर लेके चलती स गोड़ा धो दे के पियती स समझ आलू। इतना तो कर में कइले बाड़ू बढ़िया देखाओ तड़ू आखिर सही से तार आरती उतारब हम का कइले बानी तोरा के का कइले बानी रे ये ना गलती करनी के तोरा के घर ले जाके हो जान गइले कि नैहर में तो नैहर में ससुराल में एगो बेटा के ना छोड़ली। अरे साथी नहीं धोख ना चिमटा तो धक जी खींच ले तू मत ना ठीक बाटे छोनर का के तोरा के ना जानी रे कि का का कर मुंह है रे अरे तू बात में के पगड़ी ने कुंवर में नेवा के रख दे ले तू का कइले बाड़ी बाप महतरी के पगड़ी नहीं के उछल जब पूछे पापा मगर ले का कइले रहे जो बात आज भाई लड़ू सज तड़ू इतना तो हम नइयो ना हमरा के सजल होई तोरा के सब बिया गई रहे माई रे तोरा से माई बिया गई रहे रोज हमरा के फोन करके रोवत रहे पता चलत रहे के खातिर जल्दी ना से बात बतिया कर गे ई कौन लगे हम खेला कर रहन आही एक खेला करिया तोरा लाज बारे तन के एको बात के तोरा लाज बारे रहती समझ आली हम शांति से रहती हम घर एकदम नाश हो गई नी, लेकिन तोरा के घर में हम नाश करवा दे हनी हम ना रख तो हम ना सोच ले छुछु न का करहट न चले तेरी रखन तू मत कभी तो हम ना मत रे तेरा लाज बारे के बड़ बहन के कैसे बोलत है तोरा लाज बात न की हो तेरी बहन के कैसे बोलत है याद रख बोलत रे याद रख बोलत बनी रे एकदम नाश मारा के रखले बाबू घर दुआ के पारे पे चढ़ के हो ना बहुत सही कहत रहे हमर मर्द की मत बुलाओ रे मत करवावे एक घर में बियाह जैसे ना तोर मन 76 से ना 76 रोज चलत रहिस न रे रोज चलत रहिस न नतिया के बेटा कह दे रे कि हम रोज चलत रह हम कहब रे हां अगर करे जा हम समझ आली तू धोबी करे जा जन काहे करे नर कहे कि जरा सा बोल लाल अब चुप रहला में खाई देबे जनिस न खेला कर कहीं तो चुप ना खबू आवाज ला सास न भइल बड़ू माई न भइल बड़ू अब देख कैसे रहतनी हां जवन मन आवत रहल तवन कह देत रहल है एगो कहबू तो 4 गो कहब देख ल ना समझब कि हमर बहिन हौ तू। बताओ घर में कचर कचर कइले बड़ी सारे बाप रे बाप बिया ना भरे त ये मम्मी जी जादी बबुआ जी के कह दी बिया हमर बहिनी से हमहू कहनी कि चलो सुघर सागर बटले बिया अपन दोनों बहिन रही है सब घर में ए काकी हां जी आज बानी घर में जी हम तो सोचनी हो कि घरे नहीं खी काहे इतना हल्ला करत रही और पुतोहिया अरे देखबू बाप रे इतना तो हम झगड़ा कितना झगड़ा है बड़ी जी दोनों बहिन हमारे बड़ी पतो ही ऐसा त का होता का तारा जानकारी होइए गल बता मैं झूठ सच का बोले के बका छिपावे ना जी दोनों बहिन न हड़ी और इतना लड़ा तड़ी कि बाप रे पूरा जवार में आवाज गूंजाता बोली जिसे सावत के हम ऐसा लड़ाई नहीं खी देखल ना हो तरह ना करिए सा हो यानी कि झगड़ा की मारे त जान जे कि हमारे कदम से बुझाता ना कि बोखारे से चूर भइल बानी हाथा ना लड़ल जाला हो बहिने से ओही ना त रउआ कहे के बुखार लागत है जी रउआ इतना चुप रहत नी बसर के सास रहती ना तो दोनों के ना छोटा धर के ऐसा ना साड़ती ना कि दोनों के दिमाग ठंडा कर देती, लेकिन रउआ जैसन बर्दाश्त करके छोटा घर का में मारे लगी है सजन लो चुप करी रउआ इतना चुप रहत नी शांत रहत नी कल के होई नु अपने में लड़े हसन और रउए के ला साड़ दीहन भरंगन में सुना ना हम मुंह में पड़ के बिया लड़का के कारण के चल जाए अपन दोनों बहन मिलजुल के रही ये दादा उ का मिलजुल के रही हस
एक हफ्ता बीतल ना तब से कर हट चालू एगो हो गइल। हमनी के बानी जो कितना निमन से रहतानी सास के बाप रे उहे केहू न। नहीं के देखेला कि कब खैनी हमनी के कब न होइनी हजा लेकिन राउर घर में तो पूरा तो जवार तुम लोग जाना समझदार आवाज बाड़ू की सन। बाप रे लड़ाई होता पतोहियन में बाप कौन लोग रे देखा जाए बाप। समझदार बाड़ू सकुल दे दे। अब हमारी बार से इनका मोती में गोबर घोरा हमनी के साथ रही नु तो ऐसे झगड़ा देख के छोड़ा एक कनिया हमार को दिन के जिंदगी बा हम त आज बानी अकाल टपक जम पकल हमके का भरोसा बा यानी के बेल से का रहे के भाई तो अपन राउर इज्जत नु बाजी गार्जियन नु बानी घर के लात मार के ना खदेर देवे के ऐसन ऐसन पतोहियन के हां ठीक हम है। हमनी के साथ लियो रे रही बुचिया। नु तो आगे लगा के धो दे लियो रे अभी तक ले खाना नहीं की खोले एक कनिया जान जाई हो अभी कने दल हाँ ऐसा नहीं घर में पतो हो रही हन लोग तो खाना मिली ऐसा सास के कैसन हो गइल खाना टाइम से बनाओ कितना तनी सब। पहले अच्छा दिखत रही अभी दोबारा के झटक गइल बनी अरे एकदम कर हट से एकदम सनी हनी के बुझात नहीं के कि काहे गने कर तरी स खाना गिनिया एकदम हमरा को बिया के न रखले बिया एक बार जा तनी का हो छोटको सोचनी है कि चाची जी से सोचनी है ना कि नेनुआ ढेर देख ले रही तो सोचनी है चला चाची जी से मांग लेता नहीं का है ए जी के भंडारा खुलल बा का कि नेनुआ कबो तो कबो चाव रहा तो कबो डाल ले होटल चाची बढ़ा अपन गोतनी में बहिने अरे में तू लड़े जा हो। मन नहीं खे सप्रत हो जे हमरा से लड़े लगलो और पानी का साने नेनुआ मांगी तो हाँ, हम एके लड़त लड़त सब नहीं। करके हम लड़त जवान नहीं। से लड़त हम लड़त नहीं। चल जोरे रौरा अच्छा, के चुप अच्छा, रही बूढ़ी हाँ। रौरा मन भड़काव लगी ए दुआरी पर आदमी आ जाता घर में मांगे खातिर आ का कर हट कर तो लोग ने क्या सुना कर चाहे कुछ करी घर के बिलवावत नहीं ना दे देखे दूसरा के नेनुआ हम त बिला तटे बात ये नहीं के मिलात चार गो नेनुआ देने तो सांझी के सब्जी कहां से आबाई का जाने कहां से हमार मर्द हम कमात करे जा है। बना के खा जा निकाह चाकर बाटे दूल्हा मेरे बहन के घर में कई बिया हो गई झगड़ा करत रहा तरी तो कुछ नहीं के बुझात बाप रे बाप एकदम से ने मन देखला का तो दौड़ले नौ आवत डिग्री हन? बुखारे हो जाता है एकदम से ने भले बिना मरद के रह ले भगवान जी लेकिन शादी ब्याह ना करत तो ठीक बाटे काहे ना कर तू शादी का है हैं? ओ समय तो कहत रहनी कि भौजी हम अपना बहिनिया ले शादी कर द नहीं हम कटा पिटा के मर जाए अच्छा तोहरे खातिर हमार सुखत भइल शादी जी तो बदली खेल देल भी भौजैया किया दिले बिया उल्टा मत बोलिए भौजी के बारे में ठीक ना इतना भौजी प्यारा हो गइल बिया हम खराब हो गइल बानी सोना देनी के का कर दे हिया हमर माटी के बाटे तोहरो सोना माटी के बाटे ठीक ना लेकिन तू ढेर हाँ, तो लड़ाई यार, लड़त कितना से रहा हमरा से बोल दिहानी तो देख ले बहुत बाउर हो जाई कितना खिसिया तो अरे तू हमरा के छुई मत मैंने तो अगर ना छुई जाके भौजी के छुई लेके चिपकल रही है सटल रही देखा हमरा भी यार कोशिश मत करो भौजी के बारे में उल्टा सीधा बोलू तो मार दे ठीक ना जितना भौजी हमके पहले उतना हम करी ना ठीक बा ना हम ही हाँ। जान परान रहनी आज भौजैया सब कुछ हो गइल बिया तो फिर भौजी से काहे लड़त रहो तू काहे न लड़ब आय? उला गेल के हमर बहिनी है सोवत ही उ हमर आय हम सास बनल बिया एकदम हमर काजे पे डाल दे आइल बिया उ अरे तोहर बहिन है तो फिर बहन से काहे लड़ाई बहिन मत करत कही दुश्मन कही दुश्मन? हमार बस चलो ना तो के जोहर मिला के दे दे कि पी के हमर खत्म हो जा मर जा आ एगो बात कि हम एक में ना रहब अलगा रहब ठीक बाटे हम सास बनल बिया हमके होई चाहिए यार, हो चाहिए भौजी दर्जे जितना पर चाहिए कहियो उतना हम ओकरा के। करब। ठीक ना ठीक बा। तो भौजी के लेके रहो हमरा के मत ले हमरा के का लड़े रे मोट मुंह घुमा के तरम देखा भी ओइ दे भाता के टूट जाए समझ ली आय ते कैसे बोला तारे रे तो हमर माई है तो रे। क्यों लाज शरम बारे हमर माई है ई सज आय? के तो लाज शरम बात न कियो मार रानी तब बोलत रहली त ठीक रहे लेकिन अब शादी बियाह हो गइल बा लइका फइका वाला हो गइल बानी हमहु ठीक ना आ हाथ मत छोड़ नहीं तो हम सुधार दे तू अभी क्या बोलत रहे लिंक करे ले रे बोल अपने मर्द के बोलतनी रे बेइज्जत करके रख तू देती बोला हमरा कि अपने मां भौजैया के लेके रह हमरा रहे करे तो तू लंगी भौले रहती कुछ खिंचता वे नतिया तो गलवा देख लो। आय कर मोबो बियाह करलू तू ही ना। भैया चल। कर धत का करी काहे ओ हरी त कोना कोना लेके भागत रहल मोबाइल के अपन बहिनी से बियाह करा दो बहिनी से बियाह करा दो बहिनिये तो से। घर के सुख काटी के देखा? के लगे रहबू तो अच्छा रही आराम रही अरे एकरा जब अपन नागिन पोसला बाकी ऐसन बहिन के मत पोस हमारा लेखा बाना जनी ना। बियाह क के रहता ठीक ना दूसर ना एगो चिड़ैया ना होगी तिनका ऊपर समझ तू तो इनकर के तार नु देले बाड़ीस देले मछरिया बाड़ी जैसे रे। तराली सन तेला में वैसे तू तरले बैस रे तो घोटा हो के मिलता ना मिली काहे घोटे के समझ तोरे कमाई बहुए तू ही कमा के का देता इस काहे गोड़ा फैला के सुतल हैं? रहतड़ी अरे बहन से झगड़ा बाप रे बाप रे तू ना बाप। जैसे ना खात रहनी हम ना ये खात ना रही खात है ना खात रहनी हाँ, तो वैसे ना तार के सुतल रहतड़ी का बनैले बड़ी नौकर हमके तोरा जैसे ना हाथ के खइला के बढ़िया मानो के उपासे रहस कर उपासे रह चले भौजी जाए घर में देख हम अपन हैं? देखब भौजी जाए दो जाए एक दो में हाँ तो मत रह तोरा के हाथ जोड़तानी तोरा से बढ़िया मानो के सब तो उतार लो घर में बाकी तोरा जैसे देवरानी ना हमने कर मोहती ऊपर पर जैसा हमरा के सब
रे उनके काट भौजी के तू जा रखल हम संभाला जा, जा हम का जाई जी जा न ओ घर तन प्यारा होत रहे ना प्यारा वासा रहनी ना ढेर लागत है कि मरद से बतियावत अरे, है अरे, और छल कट अरे, चुप रहो। का हो अरे बहिन न ये बड़ बहिन काहे काहे उतना कौन बोलत बहिन कहां के बहिन हम नहीं जानत भुला गई नी बहिन ठीक ना हम ओकरा खातिर मर गई नी उ हमरा खातिर मर गई हम तो भौजी के बहन से बियाह का काम बहुत पछताता नहीं तोरो के कहानी है कि जब मान ले हंसी मजाक करो से चाहे सीरियस में कहो हम कहनी ना कि देखा सा सब कुछ तो हो जाए लेकिन एक घर में बहन कतरा निमर रही सा ना तो आके अपन वाली करबे करिए सा अरे माई अब अफसोस होता के तोर हमरा- हां आके कगरी बैठल बड़े बर्तन में जाला जहां हां हमरा ना बुझाइल कि कहीं घर में आके कहीं में लड़ाई करियो सब हां तो देख ला जोधा अकबर का लड़ाई लागल बटे जा छोड़ावो जा का हम जाई दोनों हम बहन तो के जान बीच में बुझ के वहां से भाग रहतन कि हमारे लगे दादा वो आम सम्मत वो आवत से तो हम हट ही जाता जा नहीं दे से तुम मत उनन के बीच में लड़िए ठीक ना मरद से चाहे कटसा वो ओकर उ घटतिया वो ओकर काहे माने हमर कानवा बहिर बा एगो लगिए नहीं खिउ हनी के जा मन कानवा कर बहिर नहीं के ना ओकर दाब के मुआ दे हम गला दाब के जा कुछ समझ मुआवा में जाए नहीं आवत कुछ कर यही से कहा ला कुछ उपाय नहीं कि के- माई बाप के कहाना कभी माने के चाहिए ना तो ऐसा ऐसा जिया के गिर बनाया कि फिर जगह ना मिली रो तरह ना अब सोनुआ का बात मान के लती आज ले नौबत ना आई सोनुआ में लग जेबा सोनुआ के त लता के धुआं ना नहीं ख ओकर त माई कहि के जहग तो वही जहगेला तू करबे हैं सोनुआ के न दाज मिला सोनुआ एगो जिला जीत लइका है ही हवे भल से कुछ लेकिन से बतिया चाहे कुछ करो आओ त ऐसे बात बतिया हम जाते 2 दिन हम खाना ना खाए हम जाते बाहर जो नतिया 2 दिन न त खो चाहे साल भर मत खो का फेर पड़े वाला बाटी उ त अपन कहते बनी कि जोधा खबर के कहानी उघर ले बड़ी से उ ओकर उघटते तू ओके रखली त तू ओके रखली करस हमारे लगे तो अब एबर के कुछ कह दिए जा बोल दिए जा ना हाथे जोड़ ले प्रणाम कर ले बाप रे दादा ओ दादा एकदम से नगिनी डसत या ओसा नगी लहरो नहीं आदमी मोर उलट जाई आ सोच खूब फाइल कर और हाथ फैला के जाता नहीं हर समझ आली आ तो जा ताले मारे खातिर एकर गड़ियली बाड़े रे अरे तो हां फोड़ दे बे मेरा समझ आली हमरा ढीर नत लग रे बहुत जाएंगे ना मन हम फोड़ दे हमारा हाथ चली रे घोड़ी सब छोड़ दे छोड़ दे आ फोड़ दे ना टूट जाए जल्लू हम तो स्वागत भइल बाड़ी रे हां ये तो रे खड़ा बदलनी ले तो 50 को फतार रखल रहली ले अरे खागे नहीं तोरा के नहीं खींचन रे आ भगौड़िया 10 साल भगौड़ी से ना रे हमरा ले के भगौड़ी से ना रे भगौड़िया 10 साल भगौड़ी से रे ए खाली सुधीरा संगे खाली रमुआ संगे खाली राकेश संगे खाली सोनुआ संगे खाली धीरज संगे कौन से नहीं खींच भाग रे अरे खागी नहीं हां रे हमरा आइला के बाद कुल तो सेटिंग तू कर रे तू सेटिंग कर रे सब वाली ये कहत कहीं की कुछ छोड़ छोड़ वाली तो उन्हें के संग पटाई लो संगे भागल पराई हो तोर हम छोड़ रे हो बाप अरे के हो अरे मोरी से माई हो दादा हो मत छोड़ हम भौजी एकदम ना के बन जोर रे ना के पानी रे ना पानी के ओ हाथवा छील दियली सज्जा साला घर में एको पल रहे के मन नहीं के करत दिन भर करहटा महाभारत लगौले रहतड़ी सब ना जे जी जी काहे जकले बनी रवा जाई ना अपन घर बा त का करी भौजी जिंदा रही त महाजुद कइले बाड़ी अपने में मारा मारी कइले बाड़ी लोग हां का करतनी मुछियाले बनी रवा मारत बानी जी दुगो महारारू ने की समरत अपन महारारू के नहीं समझावत अरे हां हमनी के मरद लोग रहता नु त मार के फाड़ के सूखे के दे देले रहता भौजी चलो रवा बानी जे के सन मौगा जैसन बर्दाश्त के ले बनी माई के तो कुत्ता बिल्ली वाला हाल बनी मौगा नहीं मरद है मौगे मरद बनी पैदा भइल बनी हम त बड़ा मर्द बनी ना ते दिखाई ना लगाई 2-4 चटकन अपन मेहरवा के झोंटा चल, लसाई चल, त तनी चली त चल, दिखाई चल, ना चल। रोज के कर हट मचले बाड़ी लोग मारिया तो रे माल भाई बाबा करावा काटे अरे अपन भतार लगे रे अपन भतार लगे रे के हमारे घर में कचाई को लगने के जरूर हाय लक्ष्मी भागा देता ना सा हाय बेला जी एकरा खातिर के रो रो के तू करावलस के हमर बहन के बियाह कली देवर बाबू एकर लाज बंद करियो देखी आ ना बोली जा हमरा के ठीक बाटे जैसे चलत न वैसे चले नहीं जा हमरा बौगड़ा हो गइल माने सा ई चाहता सा दो गला हंगन होके तो घर में तो घूर बन के हम रही ना रह सकी ना ठीक ना मम्मी जी करे बियाह भइल बा घर में बहन का तू तान कर भी हां ना तुम्हारी जी कर तान कर भी हां बहन के हम तो माई मौका बनेगा कनी घर में नहीं होती हो तरी सा
चुप रे ढेर मार देल न रे कोई रे नहीं लड़ाई झगड़ा कर दी तू बाबुआ जे ले तन त ई दुनो ऐसे तोरा चलते माई हमके उल्टा सीधा बोलतिया फिर का बोले बचिया मर गए के तब मर जाई त ना ये अपना बहन के ना देख सकेले यही कुल चाह तारी स ढेर का लगल रे चल माफी मांग उठ तो भयो उठ कनियो लेके चला ना करा के लेके चला हटावे जैसे हटावे हम हटावे हम जानते निमन से रहो जी बाबा से चले होती लेके जा कनिया ये कब हिया खिलाड़ी उन्हीं से चढ़ा बढ़ा के लेके आई छोटे न अरे का बोल छोटे वो तनी की दुनिया देवालों के कान बाटे सभे मजा लेता तनी कंट्रोल में रहा सा हम आपके गोड़ पर गिरतानी आपके सामने हाथ जोड़तानी तो करे कर दी जाय न दी आखिर कोतनो बेटा हमरा आगे लइके न बिया ई हमरा खातिर छोटे ओ तना समझ तुझे सब तो झोटा झोटा बोल करती जा आपके बस वादा करतानी कान पकड़ घर में कुछ ना कर जाए के बनावे खाए के चाहिए तो नौटरंग की ना धीरे धीरे बारिश ठीक भइल हवे लात का देवता न लाते से मानेला बात से ना मानेला पाली हलस दो चार हाथ फिर आ गई छछुन्नर कहीं क्या नमस्ते प्रणाम गोरछी गोला तनी पूरा भोजपुरी समाज के और देखिए हमनी के पूरा अपन टीम बटे और वीडियो बना के संदेश रहा घर में ये सब ना करे के चाहिए काहे से कि आइलो लक्ष्मी चल जाली ठीक बा और हाँ बहन बहन में प्यार दुलार रहे के चाहिए ना कि नैहर में प्यार और ससुर में जाके एकदम सने सु कर दा तो देखिए हमनी के वीडियो के माध्यम से रहो सबके देखे लीजिए वीडियो अच्छा लगे दिल से लाइक करम जा शेयर करम जा कमेंट बॉक्स में लिख के बताएं जरूर सबके कैसा लागला ये वीडियो से तब तक लेते हैं विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे तब बाय बाय।